बिलासपुर जोन स्टेशन से चलइया 74 ट्रेन के 1 अक्टूबर से बदल जाही समय। रेलवे से जारी आदेश के अनुसार 50 ट्रेन अब अलग-अलग स्टेशन म बदले समय म पहुंच के होही रवाना। लेट लतीफी के समस्या से मिलही राहत। बिलासपुर अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय म पहली सेमेस्टर के छात्र मन ल हिंदी म पढ़ाए जाही एमबीबीएस। गृह मंत्री अमित शाह करिस घोषणा। 16 अक्टूबर से एमबीबीएस पाठ्यक्रम के पूरा पहला सेमेस्टर हिंदी म कराए जाही उपलब्ध। बिलासपुर म महादेव अउ रेडी अन्ना के ठिकाना म चकरभाठा पुलिस के दबिश, मैनेजर अउ अकाउंटेंट समेत चार आरोपी गिरफ्तार। आरोपी मन इंजीनियरिंग अउ आईटीआई के करे पढ़ाई, 4 लाख कैश समेत अउ अन्य सामान जब्त। महादेव अउ अन्ना ऐप दुबई समेत अन्य देश ले होथे ऑपरेट। दुनिया भर से आए शतरंज के ग्रैंड मास्टर्स खिलाड़ी मन मुख्यमंत्री भूपेश बघेल से करिस मुलाकात। सीएम ह छत्तीसगढ़ी परंपरा के अनुसार राजकीय गमछा पहिरा के सब्बो अतिथि खिलाड़ी के करिस स्वागत। सब्बो शतरंज ग्रैंड मास्टर्स मन छत्तीसगढ़िया व्यंजन के लिहिन स्वाद। बिलासपुर के तेलीपारा मेन रोड म ट्रैफिक जाम कर लगाए गए दुर्गा पंडाल हटाए ल लेके जम के होइस बवाल। दुर्गोत्सव समिति अउ स्थानीय लोगन पुलिस कार्रवाई के विरोध करत नाराबाजी कर मचाइन हंगामा। 2 घंटा तक चलिस विरोध प्रदर्शन। स्कूल शिक्षा विभाग ह दिवाली अउ दशहरा बर छुट्टी करिस जारी। दशहरा म 5 दिन अउ दिवाली म 6 दिन के मिलही छुट्टी। 3 से 7 अक्टूबर दशहरा अउ 21 से 26 अक्टूबर तक दिवाली के प्रदेश के सब्बो स्कूल म रही छुट्टी। जंगली जानवर के बाढ़त आतंक के बीच प्रदेश के दू अलग-अलग स्थान म एक कति कांकेर के तारस गांव म भालू ह चौथी क्लास म पढ़इया लइका के नोचिस आंखी, त दूसर कति धमतरी नगरी ब्लॉक के डमकाडीही गांव म तेंदुआ ह घर म घुस के मुर्गी अउ पालतू कुकुर ल बनाइस शिकार। पीथमपुर बिहार के रहइया 21 वर्षीय रोहित कुमार सिंह ल नाबालिग ल बहला फुसला के ले जाए अउ दुष्कर्म के आरोप म बिलासपुर सिरगिट्टी पुलिस करिस गिरफ्तार। न्यू बस स्टैंड तिफरा कना आरोपी के कब्जा से पीड़िता ल करे गइस बरामद। नवरात्रि के दूसर दिन गृह मंत्री ताम्रध्वज साहू सपरिवार मां बमलेश्वरी के दर्शन बर पहुंचिस डोंगरगढ़। कांग्रेस के सब्बो झन करिस स्वागत। प्रेस वार्ता के दौरान मंदिर आए जाए के सुविधा अउ सड़क ल लेके होइस चर्चा। कोरबा रामपुर थाना क्षेत्र के गोकुल नगर म फांसी के फंदा म लटके मिलिस युवक विवेक तंबोली के शव। संदिग्ध परिस्थिति म मौत ऊपर खड़ा होवत हे कई सवाल। युवक ह एक बछर पहिली करे रहिस प्रेम विवाह। ओखर पत्नी कोरबा के एक निजी विद्यालय म हे शिक्षिका। फिलहाल जांच म जुटिस पुलिस। कांकेर जिला मुख्यालय के एक शासकीय दफ्तर म सहकर्मी मन ऊपर महिला कर्मचारी ह लगाइस गंभीर आरोप। पीड़िता ह कोतवाली थाना म अश्लील टिप्पणी अउ छेड़छाड़ करइया चार कर्मचारी सचिन खरे, मोहनलाल जैन, मेघराज साहू अउ पीएस देवकर ऊपर कराइस केस दर्ज। रायगढ़ बरमकेला विकासखंड अंतर्गत सरिया देवगांव ले होवत हुए बोरे जवइया अशोका पब्लिक स्कूल के बस देवगांव कना सड़क किनारे लगे खेत म अनियंत्रित होके जा घुसिस। बस म बइठे स्कूली लइकन के बाल-बाल बांचिस जान। ग्रामीण मन लइकन ल सकुशल निकालिन बाहिर। जानकारी अनुसार बस के रफ्तार तेज होए के कारण होइस हादसा। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह आईपीएस मुकेश गुप्ता के पदोन्नति निरस्त करे के राज्य सरकार के फैसला ल ठहराइस सही। सरकार ह कैट अउ सिंगल बेंच के आदेश ल डबल बेंच म देहे रहिस चुनौती। अंतिम सुनवाई के बाद ये मामला म फैसला रखे गे रहिस सुरक्षित। बता दन, आर्थिक अनियमितता के आरोप म पाछू 3 साल से मुकेश गुप्ता चलत हे निलंबित। बीजेपी महिला मोर्चा के शराबबंदी ल लेके होवइया महतारी हुंकार रैली ऊपर सीएम भूपेश साधिस निशाना। कहिस, महंगाई, रसोई गैस, पेट्रोल डीजल के बारे म भी करय बात। स्मृति ईरानी अउ हेमा मालिनी ल घलो धरना म लेना चाही भाग। सीएम कहिस, आंदोलन करना हे त उत्तराखंड जावय, जिहां अंकिता के साथ होए हे अन्याय। अउ डॉक्टर रमन सिंह से पूछय के 15 साल म काबर नइ होइस शराबबंदी। रायपुर के मेकाहारा मेडिकल कॉलेज म एमबीबीएस के 17 छात्रा मन के हाथ पैर काटिस चूहा। छात्रा मन ल रातों रात पीजी हॉस्टल म करे गइस शिफ्ट। ये मामला म हॉस्टल प्रबंधन के लापरवाही के कहे जावत हे बात। चूहा मन काफी लंबा समय से छात्रा मन ल कर रखे परेशान। शिकायत के बाद भी प्रबंधन नइ देवत हे ध्यान। छत्तीसगढ़ ओलंपिक एसोसिएशन महासचिव के पद ले गुरुचरण सिंह होरा ह दिहिस इस्तीफा। एक ऑडियो वायरल होए के बाद आइस इस्तीफा, जेमा अपन आप ल मोहन भागवत, नागपुर वाला अउ बीजेपी से बताइस संबंध। सीएम बर भी करे गइस आपत्तिजनक बात। धमतरी अर्जुनी थाना क्षेत्र के ग्राम जंवरगांव म पति ह पत्नी के गला घोंट के करिस हत्या। पति पत्नी के बीच आए दिन होवत रहिस झगड़ा। महिला के पति ल शराब पिए के हे लत। आरोपी पति भूपेंद्र साहू ल हिरासत म लेके पूछताछ करत हे पुलिस। धमतरी भखारा थाना क्षेत्र के गातापारा गांव म गांव वाला मन लइका चोरी के शक म एक शख्स के जम के करिन पिटाई। लाल मोहन गोस्वामी ल ग्रामीण मन बनाइन बंधक। लइकन ल बोरा म भर के ले जाए के गांव वाला मन लाल मोहन गोस्वामी ऊपर लगाइन आरोप। लइका मन के शोर मचाए म पहुंचिस लोगन। आरोपी ल हिरासत म लिहिस पुलिस। मुंगेली तहसील कार्यालय के आघू बाइक सवार आरआई अउ कोटवार ल तेज रफ्तार प्राइवेट एम्बुलेंस ह मारिस जबरदस्त टक्कर। जिला अस्पताल म चलत हे उपचार। कोटवार अनुराग मानिकपुरी के स्थिति नाजुक होए म बिलासपुर सिम्स करे गइस रेफर। जगदलपुर बोधघाट थाना क्षेत्र के एक छात्रा के परिजन ले 22 लाख रुपया के होइस ठगी। आरोपी मन नागपुर के मेडिकल कॉलेज म एडमिशन देवाए के नाव म अलग-अलग किस्त म अपन बैंक अकाउंट म डलवाइस रुपया। मामला के शिकायत के 6 साल बाद पुलिस ह उत्तर प्रदेश अउ महाराष्ट्र के दू आरोपी ल करिस गिरफ्तार। लंबा समय ले कुंडली मार के बइठे सचिव मन के तबादला के उठिस मांग। कोरबा जनपद उपाध्यक्ष कौशल्या वैष्णव ह जिला पंचायत सीईओ नूतन सिंह कंवर ल लिखिस चिट्ठी। सचिव मन म मचिस हड़कंप। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद बलौदाबाजार सिमगा इकाई द्वारा राजीव गांधी शासकीय महाविद्यालय म नवनियुक्त होए भाटापारा विधायक प्रतिनिधि राम देवांगन के करे गइस स्वागत। राम देवांगन विधायक प्रतिनिधि नियुक्ति होए के बाद सब्बो कार्यकर्ता के संग महाविद्यालय पहुंच के महाविद्यालय प्रभारी ल दिहिस अपन नियुक्ति पत्र। महाविद्यालय के समस्त छात्र छात्रा ले करिस भेंट मुलाकात। राम देवांगन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सिमगा के घलो रहिस पूर्व अध्यक्ष। ये दौरान दीपक साहू, स्मृति चौबे, साक्षी जायसवाल, मनीष वर्मा, शेखर देवांगन, ऐश्वर्या तंबोली, अंकित ताम्रकार, भावना देवांगन अउ महाविद्यालय के सब्बो विद्यार्थी मन रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।